सेवी पुरस्कार धनी हार्दिक प्रणाम करता जा तो एक घड़ी है जमाना बा अरे प्रधान बानी कितना विकास के लिए बनी उससे मतलब नहीं खे ना बाउर कौन कोले बनी तौना के अगेंस्ट पार्टी का हल्ला करेला हां जोगी जी कितना विकास सीपी में पहले बड़े गोरखपुर के बना देले लंदन ऊ केहू ना कही तहार कमी कहां बाऊ देखल जाए तू है राजनीति संगीत दोनों में तहार नहीं मन का केहू ना कही बाबा ई ना कहे प्रसंग और बड़ी मजा आएगा खाली लैंड ना तो बाबा देखी हम मार्केट में हिट बनी तो कई पर हिट बनी यही पो लयदारी लड़ब ओहू में 20 गिर जाए हां जानकारी लड़ब ओहू में 20 गिर जाए हां आ गाड़ी के तो डायरेक्टर है जवार जानत है जिला ना जवार जानत है हम सब वाला है जवन को हफ्ता ने चले लगे अब नाचे वाला है जितना नाचे वाला वालों बिहार यूपी झारखंड के हम नाची ले थोड़े नाचे वाला लोग रात भर खाची ले अच्छा बाबा आज नीमन लोग सुनता ये गांव जवार के धन्यवाद करो न तो बगल में को नहीं रहे चिरुइया कमलवास दूसरा राउंड में प्रसंग ना गोले सारा लोग घरे चल गए हो गइल एक और माने बाकी निमनो के गहकी बाड़े तारा देवे के लूर चाहे त देबो तो पैसा देबो पैसे मिठाई के दुकान कपिलेश्वरी भवानी पर चली हां दे दिए 20 रुपए के 50 रुपए के दे दिए और तारा जगह चिन्ह पर न कि कहां कौन सौदा बेचे के बा अब चल जेबे सागर पली जहां भट्टी बता हां ओ जे मिठाई के दुकान को देबो तो पियो कलो ने से जब भरो कने कने है हां तार बोय मुंह फरिया से 2-3 लाख तोहरो मुंह पर मरी है ए ये मुंह बनी रखेला तो भइल बड़ा छेना के जामल है ऐसे कोइसन जगह बाबा भाई है चिन ले तरवा कोनो जिला में हिट रहो बलिया जिला में कोनो जिला का ब्याह साल भर से बेसी हिट ना रहेला हां यही लैंड पर ऐसा जिला हो सी नारायण विजेंद्र गिरी रामा शंकर तूफान महात्म तिवारी कमलाकांत दरोगा सिंह यही जगह गोली चल रहा है कपिलेश्वरी भवन आधा कतना जना आई लोग ओई लोग ये गेहूं सांप ना हो कि लगी देखा दे तो भाग जाई ये अजगर हो खाली थुथुर घुमावेला रेंज में आ जाम तो घींच के तोने पर हार कर दी कि जीवन भर खातिर बेकार हो जाएगा चैतो होई बाकी गोलाईदारी मार के चैता रउआ सोझा और फरमाइश गावला से का फायदा बा जब सवेरे रउआ याद ना रही कि हम कौन गीत गाऊं सवेरे रउआ याद रही ना रउआ दिन खान भेंट करी रउआ गुरुजी कह के हमरा के प्रणाम ना कले हनी पूछ लिया अनिल सिंह से तीखा के दिन भर लोग के चैन में नहीं रह गले मेरा रो आशीर्वाद दे गंजी कोई को फाट गइल हवे मेरा रो टी-शर्ट से फाट गइल कि ना जाई अरवावे का सीख ल कि ना जाई कोनो बात ना होला फरमाइश में हमरा चुलबुल बाबा के पूरा कर कौन फिल्म के गीत है महाराजा फिल्म लॉकडाउन में गोलनी अपना चैनल पर अरविंद सिंह अभियंता ऑफिशियल हमारा पर्सनल चैनल पर गोले बनी महाराजा फिल्म चलत रहे हां माधवेंद्र भाई वो समय बैठ के सुनत रहनी जा आ देखत रहनी जा वही में गीत सुननी नु दिलवे जीत ले कि जब तुम आ जाते हो सामने जब तुम आ जाते हो सामने यही पर हम गीत लिख रही कने आओ बना ले केने दिया हो चाल पर ध्यान देवे करा चाल पे देखी न्यूजीलैंड वाली है न्यूजीलैंड वाली ये दे बाबा रो हमरा कहता इंग्लैंड के न्यूजीलैंड वाली ही हो बॉम्बे के माला 3 घंटा इंतजार कइले बड़े ऐठा तरे हम हेजा जो हतानी लगे आ कोई लगे लंगड़ आदमी के 3 घंटा से खड़ा करके छोड़ देले बड़े कहां रहले कौला गाड़ी से ले है पोलियो वाला गोड़ हमार नस जा गइल बा जूता बहरी बिगा गइल बा देखी अरे तो दिखाओ ना रे खाली देखी कहत रे दिखाओ तो नहीं के दिखाओ मुहवा हां आज ले नहीं देखल हो आज नहीं खा देख ले चला दिनवा में हमरे देख लिया है छोड़ा मुहवा हाथ ना लेट के कहलू ओहो का बोलो
ए जान हां तनी और निमन से बोल ई कौन बता गई जान खा लो तने ओकरा के लय में कहो ई जान और ही कहर के ए जान अच्छा ई हमरा कहते त हमरा निमन लागा तोहलो न काहे पोहर तरह बुझा तो सुखले जाता है वह त सुखले जीवन जा रहल बा तालो के कहे कोई और कह जान बोला ए जान रौरा हमार पीछा जान करी ला काहे रे हम रउआ बताई कहते पीछा जान करी हां जब आगा भेटाई कहत के आई लव यू तो हम पीछे पीछे घूमती ना घूम बोल खा काहे कि हमार माई बाबू हमार शादी दूसरे जहां तय कर देले बाड़े आदमी से भइल बा ना साढ़ से भइल बमी साले हां वो में फायदा नु बा हां व्यवस्था दी त हे जले आ जाई बरस कोलगेट के दाम त हर मात जाई बोलो हईली ही हमार शादी के कार्ड शादी के कांडा के तोरा दादी के कांडा रे क्रिया कर्म के मंगलम भगवान विष्णु अरे मंगलम भगवान गरुड़ ध्वज मोट मोट का लिखल आयु सुमति गुड़िया कुमारी चिरंजीवी रामवतार बाबूजी के नाम आकांक्षी सीजन आकांक्षी खलीफा कुंवर और ही क्यों कोई ना सिरजा बाबा रहो भाई लोग के स्वागत कर जा स्वागत करता ना स्वागत कर जा लिखल में अरे तो हमार नाम नहीं खे में ला तू तो गइल काहे कि रौरा हमार शादी में जरूर आई काहे रे हम अपन दुल्हा में माला डालब तो हम जानब कि रौरे में डालत बानी हां दुल्हा में माला डलबू तो जनबू की हमरा में डालत तारू हम हो जाता नहीं ओकरा से बियाह कर लेबे कौना से एही दबो हम ओकरा में डालत त जनम की तोरा में डालत नहीं माला माला गलती ना अली ही एमे सुखल लखठो बा जब जब हमारी याद आई तब तब खा के पानी पी ले जय छोटे लाल हमरा अपन चिंता नहीं के हम तो अपना मन के कसम बना ले हई है छोट ललवा माई है ना माने लखो सुखल लोग छोड़ा जो काश कोई खुशियों की दुकान होती उसमें मेरी अलग पहचान होती दे देता तुझको जमाने भर की खुशी चाहे उसकी कीमत मेरी जान होती दुश्मनों में दोस्त मिलेला दुश्मनों में दोस्त मिलेला कांटों में फूल खिलेला ए करे जा हमरा के कांटे समझ के छोड़ मत दे कांटे ही फूल के ही बाजत करे सही कहलू हकल कि हमरा के कांटा समझ के मत भूलो कहे कि कांटा ही फूल में भूल पड़ेला धन हो जाए दादा रस चूस लेला दिल दिनों रतिया रोता अखिया ना को सोता दिल दिनों रतिया रोता अखिया न कोनो लब करब नहीं दादा हम याम से हो लब करब नहीं दादा हम याम से बदनाम को दिहलु सब से
चुलबुल बाबा हमरा के आशीर्वाद दिले बनी बाबा के बार-बार फोन करते जा कहला बाबा तू कैसा ना के ठेकल ही हो नहीं बू यह जोड़ी हो हीरो भी नया हो के हीरोइन भी बुझाई के हीरो हीरोइन हलो एगो बाबा जब नचनियन में ठेकत तनी नु तब यह तक कि कालिदास कवि जी कोनो नया चेलिन के शादी समारोह में जुटल कालिदास कोयला बेचे वाला कालिदास यहाँ के औरंगाबाद जिला घर खोले हो बाबा औरंगाबाद यहाँ के आके बस गोइल बनी यहाँ के धनबाद के भंडरिया भंडरिया धनबाद कोयला चढ़ावल जाला साइकिल से कोयला बाबा के पूजा करी ले रोज प्यार के पहाड़ा पढ़ाते हो गइलुआ जान हो के दुश्मन बनी गइलु बबुआन के जान हो के दुश्मन बनी गइलु बबुआन हर बोली बदल बका है हम जानते हैं अंगूठिया बदल ले बता हर बोली आइल मारू तू सगाई कके जाम से हो हाँ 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 आइल मारू तू सगाई कके जाम से बदनाम कके धो दिहलु सब से डॉक्टर साहब हमारा मित्र अंबानी अरविंद सिंह जी हजारों हजार रुपया रात भर लुटोले बहन बार बार प्रणाम बा राउर घर यही जा घर बा देहात बानी पटीदार है ना देखी तब से प्रसंग होइल त ना चले अब नाचत रहो मत नाचो पूछो का है हर मेहरारू देख ली है अलगा से सवेरे घर जाइबा त हर व्यवस्था होई कैसे लागी कहे मौगी कि नाते तो नहीं ओकरा के नाच नाच के छुअत रहो ओकरा में सेंट मारल बा हमार महकत नचनिया का अपना गांव में कबो संगे ना नचनी बाकी तू एगो रहो एगो बात याद कर लियो का पियकर से आ पागल से अझुरई हो मो का है ना तो निमन आदमी झगड़ो करी नु हां 5 मिनट झगड़ा क के हां आ रो के लूर बिक दी बिकती हां आ पियकर आ पागल काम लगा दी है सब भुला दी है सब कौन ड्यूटी में बाढ़ 3 घंटा तो हर जान ले ली तू जानी कि कहीं बैठले बानी वो जाने है कि हम आइल बनी बाजार करे सब्जी के कोनो बात ना भैया प्रणाम लोग पियकर के शिकायत करला हम ना करी ले का है जितना छूट पड़ल बा द्वार पर हां एकरा 10 गुना पर रही तब का खाली घरे 5 गो पियकर रहते तो हां नहीं खो पियले हेला 1000 2000 ले लो ल ल आ पियले बड़ो भेता भेता लो हाय होला अबे हाय होला हाय होला सिनारायण बाबा तू लो लो मन गलती ना बाबा का गलती बोले हेमे का पैसा वाला जाई तो हे में से जींस में से निकाल के देबो हां कातना तो भेटा जाता रे राजे में पियो कोड़ को बहुत की हाय होला पिछली बगली माने जींसवा का पछली बगली सारा बगली खलिया के धर सारा सपना माथे अपना उजड़ू हर जाई हो मन करत बा ऐसे जैसे हम मर जाई हो जा
हम बानी ऐसे रोम से हो। हाँ हाँ हाँ